अरे कि मलिकार के ऐसन दुआ भाई कि मलिकार के ऐसन दुआ भाई जहिया हमार ऑर्डर हो जाई अब तू जान हो तोहरे ना ऑर्डर हो जाई। भले बाबूजी के फेर में बारे कि साझी खानी कहां से 200-400 रुपए आओ कि साग सब्जी किन के लिए बाल बच्चा खा सुंदर लागत रहे अब वो करे फेर अब डबिंग क के 2 लिखवा के रिलीज कइल जाता देखे त नींबू खरबूजा भइल 2 आ गइल त कितना लहराता गलती ना। पहले के जमाना में एक बार कमांडर कितना हिट भइल कमांडर जेने देखी कमांडर लौके आज तक प्रशासन के गाड़ी हे खानी ले कमांडर रे होत रहले से कि उ खेतों में दौड़ जाए उ ट्रैक्टर के जोड़ी रहे अब देखी कि वही कमांडर के थोड़ा सा मॉडलाइज करके फिर से महिंद्रा कंपनी थार बना के रिलीज कर देले कहीं नया हो गए उ थारवा कमांडर है देखत बुझाई गौर से देखत तो बुझाई कि कमांडर हुए तो इतिहास अपने आप को एक बार फिर से दोहराता है। जवन माजा पुरानका में बाऊ नायका में नहीं ना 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 पुरानका जमाना में प्यार मोहब्बत भी होत रहे तो सलीका से होत रहे कैसे अगर कोनो लड़की पसंद बिया कोनो लड़का के तो ओकरा के प्यार के भाषा बोल के इंप्रेस करे कैसे भरत शर्मा जी के जमाने के गोरिया चांद के अजोरिया लिया नु गोर बारू हो आ तो हर जोड़ के हु नहीं के तू बेजोड़ बारू ओकरा खूबसूरती के प्रशंसा करके अपना तरफ खींचता आज उहे 5 साल 7 साल में जितना प्यारों में चेंजिंग आई बा हद से ज्यादा अगर आज के जमाना में कोनो लड़की पसंद आवती है कोनो लड़का के तो ई नहीं कहत कि तू हमरा पसंद बारू हमरा सुंदर लागेलू लागत क्रीम न लई करे कैसे तो बंगाई करे कैसे गन्ना बेच के चुमा ले हम बैसाख में देबू चाहे 1 लाख में 1 लाख में अतने ना ना जहिया हमार ऑर्डर हो जाई अब तू जान हो तोहरे ना ऑर्डर हो जाई। भले बाबूजी के फेर में बारे कि साझी खानी कहां से 200-400 रुपए आओ कि साग सब्जी किन के लिए बाल बच्चा खा तले बाल बच्चा बेटा बेटी स्टोरी डालले बा इंस्टा पर कि हमरा राशि में ए जान बदमाशी लिखत आ ओकरा बिहान बेला कैसी है अनहोनी अतले कोनो अपने ऐसा लगा के चंगुल में धरा गल बड़ा ध के पहना देले बड़ा सब बिहान वाला सब संगतिया के इंस्टा पर स्टोरी लगता कि कैसी है ये अनहोनी हर आंख हुई न पाछा से पैसा ली ये पुरस्कार रोहित बाबू मोहम्मदपुर से दिहने भगवान बना के रखा पहले गिन लियो ओकरा बाद ले पाछा से और ली एक बार में तीन दिन घर से का ओह इहे लयदार के मतलब प्रिंस म्यूजिकल ग्रुप की ओर से बहुत सारा रुपया पुरस्कार भगवान बनौले रखा सरोगा तो एही में पुरानका नयका सब मिला के चले के हां एगो गोपालगंज के धरती के बहुत ही सुंदर हमार छोट भाई गायक है जेकर नाम चंदन चंचल जी हां दे देते सेल्फी ले देते एगो बराबर ये गाना उनकर हिट भई रहा कैसे अरे कि मलिकार के ऐसन दुआ भाई कि मलिकार के ऐसन दुआ भाई कि काफी दुनी कुआ भइल गोरी रे हरे राम हरे तू पागल करसगढ़ पैठा जी का करसगढ़ पैठा जी जाई है न हो तनी है टोला में हमरा खबर लिहल जा हां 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 बिल्कुल बिल्कुल हाय तक हाय पुरस्कार राघवेंद्र सरस्वती पूजा समिति हां हाय का लिखल बाजी ओहे लिखले उन कलम से पर ह मुसहर भूसहर अध्यक्ष हमरा के 200 रुपया पुरस्कार देले बने कोनो कोनो जगह ऐसन होला कि ओकरा बोलत नहीं यकीने न होला दिमाग में कि इहो नाम हो सके भूसहर हाय देखिए हाय पुरस्कार अच्छा देखिए हाय रेवती कन्या पाठशाला हां डीके राजा
के माध्यम से पुरस्कार मिलल बा। ओई जे हमने के 19 तारीख के आवत तनी हम और प्रदुमन परदेसी यही जा रेवती कन्या पाठशाला के पास सब आवे के प्रयास करी। इहे कला